एह् वीडियो दिक्खो इक पैह्ले, जेह्ड़ा कन्नै कन्नै चला दा, गौर कन्नै दिक्खेओ उसी। एह् वीडियो ऐ जम्मू कश्मीर दा प्रमुख धार्मिक स्थल माता सुकराला। जिसलै तुसें उत्थै जाना, एह् रोड तुं'दा welcome करदा। और दिक्खो मजेदार गल्ल, बिलावर डेवलपमेंट अथॉरिटी, उ'नें अपना बोर्ड लाए दा कि तुं'दा मता मता धन्नवाद, फ्ही पधारेओ। बोर्ड लिखे दा ऐ, तुस आए, तुं'दा मता मता धन्नवाद, फ्ही पधारेओ इत्थै। एह्कड़े आह्लें पधारना लोकें। बरखा कनी दे बिच ते निकलना मुश्कल ऐ। एह् रोड दी इन्नी खस्ता हालत ऐ कि धार्मिक टूरिज्म गी बढ़ावा देना ऐ ते सरकार केह् करा दी? कोई पुच्छने आह्ला नेईं। बिलावर दे एमएलए न सतीश होर, भई तुस गै जेह्ड़े बिलावर डेवलपमेंट अथॉरिटी बनाई दी ऐ, इ'नेंगी आखो कि कम से कम माता सुकराला दी जगह रस्ता ते ठीक कराई ओड़ो, ते अपने फंड चा गै तुस पैसा लाई ओड़ो। दुकानदार बी परेशान ते लोक बी परेशान। एह् वीडियो सानू भेजे दा ऐ सुनील सिंह रायपुरिया होरें, एह् परिवार कन्नै गे दे, पर आखा दे हालत खराब ऐ, बहुत बुरा रोड ऐ, पुज्जना बड़ा मुश्कल होई जंदा मंदर धोड़ी। ओह् दुकानदार बी आखदे न कि डेवलपमेंट है ही नहीं ऐ भी, ते लोकें आना केह् ऐ? जबकि माता सुकराला दा इक पवित्र जेह्ड़ा देवस्थल उत्थै ऐ, माता दा मंदर ऐ, बड़ी दुनिया उत्थै जंदी ऐ, बड़ी मान्यता ऐ इस मंदर दी। सुक्के गी हरा करने आह्ली ऐ माता सुकराला, ते रोड आपूं सुक्का पेदा, कोई ब्लैक टापिंग नहीं, कुछ नहीं, खड्डे खड्डे, बुरी हालत, छड़ी बजरी खिल्लरी दी। बरखा बरी जा ते चिक्कड़, नेईं बरखा बरै ते छड़ा धूड़ धूड़ मिट्टी। इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ सतीश जी, नजर मारो ते कसो थोह्ड़ा बीडीए आह्लें जि'नें बोर्ड लाए दा ऐ कि तुं'दा मता धन्नवाद, फ्ही पधारो इत्थै। एह्कड़े आह्लें गी कु'न पधारना उत्थै? थोह्ड़ा जेहा खिच्चो इ'नेंगी और रोड दा कम्म जेह्ड़ा ऐ करवाओ, ब्लैक टापिंग होए, ताकि जेह्ड़े बी जम्मू कश्मीर दे बाह्रा दे लोक आंदे न माता दे इस मंदर, ओह् थोह्ड़ा स्हेई मैसेज लेइयै बाह्र जान। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो तुसें दस्सने अस, एह् सरपंच न लाटी दे मक्खन सिंह मन्हास होर। एह् जेह्ड़ा रोड ऐ सराड़ पंचायत च पौंदा इक नाला, ओह्दे पर रोड दी हालत दिक्खो। एह् गड्डी जेह्ड़ी ऐ, एह् कल रातीं इत्थूं कड्ढन लगे हे ते गड्डी बिच फसी गेई। अगला टायर निकली गेआ, पिछला बिल्कुल इ'यां फसे दा, और थल्लै इन्नी डूंह्गी खाई ऐ, थोह्ड़ा जेहा बी पलटा लग्गेआ ते गड्डी गेई। एह् परिवार बड़ी मुश्कलें बचेआ जेह्ड़ा गड्डी चा। फिर उत्थै लोक पुज्जे न, सरपंच साहब लोकल ने बी पुज्जे न। एह् पूरी डिटेल दे बिच वीडियो तुसें दस्सा दे न कि इत्थै केह् होआ। ते पीएमजीएसवाई दा रोड ऐ, मते बारी एडब्ल्यू ते जेई बी आखी बैठे आं, कोई कार्रवाई नहीं होंदी। ते हून ओह् आखा दे न कि लोकें गी बाह्र गै निकलने पौना ते फिर जाइयै कुतै कम्म होना ऐ। एह् सुनो डिटेल दे बिच मक्खन मन्हास होर एह् पूरी डिटेल देआ दे न उस वीडियो दी, केह् हालत उत्थै होई दी। हाँ, नमस्कार। कैमरे के पीछे जो आपका विजुअल देख रहे हैं, ये सराड़ पंचायत नाले के बीच के हैं, जहां बीती रात एक गाड़ी जो है हादसे का शिकार होते होते बची है। आगे वाला टायर बाहर निकल गया था और पीछे वाले टायर को आप देख सकते हैं कि कितना आधा फुट का टोटल फ़र्क रहा है। तो मेरी रिक्वेस्ट है पीएमजीएसवाई डिवीज़न उधमपुर से, एक्सईएन साहब से और एडब्ल्यू साहब से, जैसे कि पहले भी चीफ इंजीनियर साहब यहाँ इस रोड के दौरे पर आए थे, उनको भी हमने बोला था, ये पोर्शन दिखाया भी था। मगर मेरी रिक्वेस्ट है एडब्ल्यू साहब से, हमने पहले भी सर आपको बोला था कि इस पोर्शन को ठीक किया जाए और भी रोड जितना पप से सिरा मोड़ की जहाँ पस्सियाँ पड़ी हैं, पस्सियों को क्लियर किया जाए, क्योंकि बिल्कुल फिक्स जगह है जहाँ से गाड़ी बिल्कुल क्रॉस नहीं हो सकती है। तो मेरी लास्ट में फिर आपसे रिक्वेस्ट है एडब्ल्यू साहब से, जेई साहब से और एक्सईएन साहब से कि please within week, within time इसको ठीक करवाएं, क्योंकि बहुत सारे टूरिस्ट ऐसे हैं जो हमारे लाटी डुड्डू की ओर आते हैं, विजिट करते हैं और गालियाँ निकाल के जाते हैं यहाँ पर। मेरी डिपार्टमेंट को एक बार फिर वार्न है, समझ लो कि इसको जल्दी से जल्दी ठीक करवाएं, नहीं तो अदरवाइज अभी कुछ भी हो सकता है। ये है कि लोग रोडों पे आने पे मजबूर ना करें, तो हम सब लोग एक साथ होकर रोडों पे आना पड़ेगा और डिपार्टमेंट के खिलाफ प्रोटेस्ट करना पड़ेगा। इससे बेहतर ये है कि हर बात बोलने पे ना छोड़ें, जब हम बोलते हैं उसके बाद एक्शन होता है, तो कुछ बिना बोले भी आप कर लिया करो। शर्म करनी चाहिए आपको भी कम से कम, क्योंकि इस रोड की हालत आप देखें, क्या मतलब खस्ता हालत हो गई है। तो ये भी नहीं है कि डिपार्टमेंट की ओर से या किसी की ओर से, महकमे की ओर से आपको फंडिंग नहीं आई है। फंडिंग आई हुई है, तो आप काम लें ठेकेदारों से। अगर काम नहीं करता है कोई ठेकेदार, तो कान से पकड़ के बाहर निकाल लें। तो मेरी एडमिनिस्ट्रेशन से भी रिक्वेस्ट है, चिनैनी एडमिनिस्ट्रेशन से, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन से, एसडीएम साहब से और डीसी साहब से एक रिक्वेस्ट है कि प्लीज़ आप इस रोड का फॉलोअप लें, आप खुद विजिट करें, देखें कि चलने लायक रोड है कि नहीं है। हम लोगों को मजबूर होना ना पड़े, इससे बेहतर है हम पहले ही डिपार्टमेंट को आगाह कर रहे हैं और कंसर्न एडमिनिस्ट्रेशन को आगाह कर रहे हैं कि प्लीज़ हमारे बारे में सोचा जाए। ऐसा नहीं है, यहाँ बहुत सारे पर्यटक जो बाहर से घूमने आ रहे हैं और जाते समय गालियाँ निकाल के जाते हैं, तो बेहतर यही है कि हम उनके लिए अच्छी सुविधा बनें, अच्छा रोड दे सकें, अच्छी फैसिलिटी दे सकें। उससे यही है कि आप डिपार्टमेंट दो कदम आगे निकाले, दो कदम एडमिनिस्ट्रेशन निकाले और चार हम पब्लिक जो है हम आगे निकालेगी, ताकि तभी हमारे इलाके की बेहतरी हो सकती है। तो लास्ट में फिर मेरी रिक्वेस्ट है पीएमजीएसवाई डिवीज़न उधमपुर से, खासकर एडब्ल्यू साहब जो नए आए हैं, उनसे रिक्वेस्ट है कि प्लीज़ आप खुद विजिट करें एक दिन, हम भी आपके साथ चलेंगे। जहाँ जहाँ मलबे वाले, डंपिंग वाले पॉइंट हैं, उनको क्लियर करें और जहाँ क्रेटों की ज़रूरत है, वहाँ क्रेट लगाएं। ओह्दे बाद च इक साढ़े कोल मुद्दा होर आए दा, एह् ऐ, एह् भेजे दा सानू कोठे सैनिये दा, विजय सैनी होर ने, विक्की सैनी होर ने, मनीष कुमार, अश्विनी कुमार, भजन कांता, विजय फनोत्रा, कमल सिंह चाड़के, पंच सरपंच सारे जेह्ड़े बेचारे हून एक्स न इसलै। पिछले 4 सालें दी डिमांड चला दी ऐ कोठे सैनी आह्ले रोड दी कि इसी ब्लैक टॉप कीता जा। एह् पौंदा कोठे सैनिया, पंचायत रतनाल ते ब्लाक बिश्नाह, विधान सभा बी बिश्नाह। एमएलए डाक्टर राजीव भगत होर। ते भगत साहब, लिंक तुसेंगी अस भेजी ओड़गे। एह् थोह्ड़ा कोठे सैनी आह्ला रोड दिक्खो, बहुत बुरी हालत ऐ इस रोड दी। बरखा कनी आई जा ते चिक्कड़ो चिक्कड़ होई जंदा, निकलना मुश्कल। ते जे नेईं बरखा आवै ते फिर छड़ी मिट्टी धूड़, खड्डे पेदे न रोड दे बिच। ते एह् लैटर जेह्ड़ा तुसें अस दस्सा दे आं, 2022 दा, कमल सिंह चाड़क होरें लिखे दा, और पिच्छे पंचें सरपंचें साइन कीते दे न सारे, और मते सारे ग्राएं पिंडें आह्लें बी। ते डिपार्टमेंट ने कोई कदर नहीं पाई। ते हून तुं'दे पर इक उम्मीद ऐ नहीं कि एह् कम से कम इस रोड गी ब्लैक टॉप करङन, कोठे सैनी आह्ले, रतनाल आह्ले रोड गी, ताकि एह् बी लोक थोह्ड़ा जेहा कोई अपना रोड पक्का दिक्खी लैन। 4 सालें दा ते खड्डे च गै कम्म चली जा। ते एह् हून प्रायोरिटी पर तुं'दे आस्तै कम्म ऐ एह्कड़ा कोठे सैनी आह्ला। एह् उ'नें वीडियो भेजे दा कि विधायक साहब आखेओ कि भई एह् कम्म प्रायोरिटी पर, थोह्ड़ा इसी जल्दी कराएओ। ओह्दे बाद च इक मुद्दा होर आए दा साढ़े कोल, एह् आरएसपुरे दा। एह् वार्ड नंबर 8 ऐ आरएसपुरा च, कबीर मंदर दे कोल इक नाला ऐ। इस नाले दी हालत तुस दिक्खो, इन्ना गंदा पानी ऐ, जिसलै बारिश होंदी ऐ ओवरफ्लो होई जंदा ऐ ते पानी गंदा लोकें दे घरें। ते विधायक नरेंद्र सिंह होर पौंदे, जेह्ड़े गांधीनगर आरएसपुरा दे हिस्से दे विधायक न, अच्छे विधायक न, कम्म करने आह्ले न। ते तुं'दे अग्गें अपील ऐ, ते लिंक अस तुसें बी भेजी ओड़गे कि कम से कम एह् कबीर मंदर दी जेह्ड़ा इलाका इद्धर आह्ला, एह् जेह्ड़ा बारिश दा पानी नाले कन्नै लोकें दे घरें गंदा पानी बड़ा दा ऐ, सप्प कीड़े ते होलसेल च लब्भी जंदे न कन्नै, जिसलै पानी चढ़दा ते लोकें दे घरें सप्प बी दौड़ा दे, दूए कीड़े बी दौड़ा दे। एह् थोह्ड़ा जेहा लोकें गी सुखा दा साह् आई जाग। एह् नाले आह्ला कम्म बी कराई देओ। एह् बड़ी बुरी हालत होई दी ऐ, नाला पूरा बनने आह्ला, ताकि पानी जिसलै ओह् होंदा, 500-600 मीटर नाला ऐ, और एह्दे च गंदा पानी खड़ोते दा, लोकें दे घरें पानी बरखा दे बाद च आनियै बड़ी जंदा। इ'नें लोकें बी तुं'दे पर उम्मीद ऐ। ओह्दे बाद च इक लक्की होरें सानूं वीडियो भेजे दा ऐ, सिद्धार्थ शर्मा होरें। एह् ऐ वार्ड नंबर 2, ग्रां गूढ़ा सिंघा, पंचायत चन्नू चक्क, मढ़ ब्लाक। ते उत्थै जेह्ड़े विधायक न साढ़े सुरिंदर भगत होर, एह् तुं'दे अग्गें बी अपील ऐ कि एह् गली ऐ, इस गली नालियें दी हालत दिक्खो, बहुत बुरी हालत होई दी ऐ। पानो पानी होए दा रोड दे बिच, गलियें बिच कोई निकासी निं ऐ, गंद दा ढेर कड्ढियै बाहर लोकें लाए दा, लोकें दे मकानें गी सैलाब तगर चली गेदी ऐ। ते वीडियो दा लिंक अस तुसें गी भेजगे भगत साहब, ते राउंड मारेओ ते दिक्खेओ इस केह्ड़ी गली दी केह् हालत होई दी ऐ। एह् पवा दी ऐ वार्ड नंबर 7, ग्रां गूढ़ा सिंघू ते पंचायत चन्नू चक्क, थुआढ़ा मढ़ विधान सभा ऐ। ते इ'नें लोकें बी थोह्ड़ी जेही उम्मीद ऐ कि बरखा लग्गी दी इसलै ते बुरा हाल होए दा, कि एह् गलियें दा कम्म अगर होई जा ते थोह्ड़ा जेहा जेह्ड़े मकान न ओह् डिग्गने दे कगार पर आई गेदे न सैलाब कन्नै, क्योंकि नालियें दा निकास निं ऐ। ते इस बक्खी थोह्ड़ा जेहा ध्यान दित्ता जा। ते एह् साथियो साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी करेओ।